सबसे अच्छे में नहीं, वन प्लस में। वन प्लस में वही है, फिर 22,000 रुपये तक की रेंज आती है सीधे नए में। और फिर संगवारी हो, इतना झन मोबाइल खरीदे बर आए हे। सिर्फ फोन में आपको देखना पड़ेगा, ना डमी आता है ना डेमो आता है। ये चीज का लाइव डेमो डमी आ रहा है, हम आपको दिखा रहे हैं। चलो ठीक है। बोला था, हाँ, पीछे बता दे। कैसे आप? भैया, बेटी को पटाना है, संगवारी हो, हमन आए हवन पूनम बर मोबाइल ले बर, अउ देखत हवन कहाँ मोबाइल लेवन करके। लास्ट में बताबो कि का मोबाइल ले हवन। तो संगवारी हो, दे आईफोन ला गिरा दे रहिस हे, पीछे बाज के। हमन जावत हन आगे वाला दुकान म। आपको 1256 लेंगे तो उसमें ब्लैक और ब्लू कलर मिलेगा। आपको फाइनेंस हो जाएगा, जनरल फाइनेंस होगा, हो जाएगा। डॉक्यूमेंट लगेगा, आधार कार्ड, पैन कार्ड, पासबुक लगेगा। और उसका 8256 लेंगे तो वो जो आपको बोले ना 37,000 के आसपास, तो वो पड़ता है 40,000 वाला। ये कलर आपको नॉर्मल में आता है, V29 में आता है ये कलर। और प्रो में लेंगे तो ब्लैक और ब्लू है। भैया, कितना दो इसका? इसका सर 1200। कुछ कम नहीं होगा? देख, वो सब बोल के ही करते हैं सर, उस सब में मेहनत तो जितना। संगवारी हो, हमन हवन बिलासपुर के राजू प्लाजा म, अउ हमन ह पूनम बर मोबाइल ले बर आए हवन। अब मोबाइल ले बर कंफ्यूज हो गेन कि कौन सा मोबाइल लेवन। बस घूमत हन संगवारी हो, पूछत हे दुकान ले दुकान। इतना आसान नहीं है भाई, अपन बर मोबाइल लेना, दूसर बर लेना रहिथे ना, तेला ले लो, ओला ले लो, लेकिन खुद के मोबाइल लेना रहिथे ना, तब फिर सोच लेते। संगवारी हो, फाइनली वीवो के मोबाइल लेथन हमन ह, अउ एकर खुशी देख सकत हव। भैया, मुंगेली जिले का है। हाँ, मुंगेली जिला है। बढ़िया, आप बताओ, कैसे हो? फाइनेंस कर दिया हमने। नहीं तो वो भी बता रहा हूँ। इन्फॉर्मेशन है ना, उसको नहीं डलवाइए, नहीं तो उसमें रिजेक्ट मार देगा ना भैया, तो आपको भी असर मोबाइल लेने वाला है संगवारी। भैया, उसमें करना पड़ता है भैया, मेहनत करना। बताओगे ना खुल के। सैमसंग के मोबाइल मिली है अभी। और वैसे स्टूडियो भी है डायरेक्ट, और का कहते थे इसमें आ रहा हूँ। कलाकार भी है ऐसे। कलाकार। कमर झुका में। तो तैं का मोबाइल ले भाई? मोबाइल सोबाइल है। मोर पास हवा वीवो के। 12,256 में और 8,256 में कोई फर्क नहीं है, पता है ना अपने को? तो राशन कार्ड यहाँ का ना? भुनभुनिया मंडी का। मेल में भी आया होगा, मेल में भी आया होगा। ओके, तो नहीं है। तोर माऊ कम पड़ती। भैया, आईफोन पर करवाऊंगा। पूछ ना चलो। मोबाइल तो करके दो फिर मेरे को। मोबाइल में दिक्कत आ रही है, नया फोन लेना है। नया, अरे नया फोन क्या कर रहे हैं? हाँ, इसीलिए मोबाइल ले रहे हैं। 1.25 साल हुआ है, 1.25 साल हुआ है। दिक्कत कुछ है, पर एक अंदर में एकदम डर भय हो गए है। गिरही तक 5,000 के लगभग डिस्प्ले है, नहीं ज्यादा। 5,000? ऊपर ज्यादा लगते हैं, 12,000, हाँ। हाँ, 12,000 के लगभग है। हाँ। ये तो कहा था, डर। ओहो, प्यारी समझ गई। सुन, फ्रेम बनवा लो। तो भाई, मत जो सब देखो तो बता ना। तो फगवा तो मोबाइल नहीं ले। एप्पल के कतका म आथे पता है? मोर पास है, तभी मोर फगवा मोबाइल नहीं ले। हाँ। कतका में मोबाइल ले लेबे? आप उतना ही अमाउंट बनाना, आपको कम पड़ता है। ये आपको पता है, मैं उसको नहीं जानता। मैं, वो बोल रहा है, मैं उसको नहीं जानता, मैं तो एक जानता हूँ, अपराध पूजा नहीं बोलता। मैं का धरवाते हैं? देख लेते हैं। एक सुनो ना, ये में कवर लग बढ़िया। तैं अगर करबे ना, त एक टौले बर आहूं। मोर बर नहीं, मोर भाई बर। 500 रुपये भेज देबे ना भैया, थोड़ा होशियारी मारा थी चोलू। ये हम पहले अकाउंट खोला दो। अकाउंट दे दे मैंने आपको। 2 मिनट रुक जा। मेरे से दूसरे का दूंगा, नहीं बनेगा। नहीं, नहीं, आप ही कर। हाँ, 500 काबर का था? 1000। तोरे जरा पूछे हो, समझ गए, होशियारी मार दे। 1000 के करे का? सॉन्ग का तो प्रमोशन नो हो, सॉन्ग रे प्रमोशन नहीं करो के होता। रील भर बना। रील बस के हरे। जाने ना कहीं मार दहा एक झापड़। हाँ। नहीं, मोर दिमाग खराब है यार, बड़ी तो होशियारी मार, मुंह बंद रखे। कहीं बोले। मतलब, काय? रोटी की किलो पर मत आना है। एक एक कर दो। ओपन नहीं होता जी। हैं? आप लोग समझ लिए हो ना, सब चीज़ समझ लिए हो ना, ठीक है ना? पूछ लिए हो ना, डाउन पेमेंट, किस्त क्या क्या है, क्या? भैया देखो। हाँ, ऐसे? देखो। एटीएम? हैप्पी बर्थडे कहिना मैं सर। 5225। 5225। मोबाइल में देखा। धीरे से, आराम से। जीवन में पहली बार धरा था, देखता हूँ। 40-45 हजार, आधा लाख। जय राम, जय राम। ये तो खिंचाते भी नहीं है। लेकिन मोर आई, देखी ले, देखी ले। भैया, बिल क्या नाम से बनेगा? भैया, मोला एक बार लिख के दे देबे, के तारीख के कटही, कतका कटही, सब ला दे देबे, है ना? अउ एला दे देबे, लिख के रख दे, कतका कटही तेला। भाई, क्या धर ले, मैं देख डरे। ये चालू करो। हो गया, हो गया। ये सब चीज लगा के देना, कवर और भी दे। हाँ, मैं ओकर पैसा नहीं दूँ। खाना के लिए सर, 5 बजे हमारी बस हो गई। और ये फाइनली हम मोबाइल लेवा दिए। संगवारी हो, तो मस्त गिफ्ट दिस हे मोबाइल लेन ते का संग में। कब? का है? कब हवय? मैं नहीं जाना मैडम, मैं कब है? नहीं चाहिए, मैं नहीं चाहिए। मोला दो चाहिए, दो स्मार्ट वॉच चाहिए, पीछे वाली। दे देना, जो लगी तेला मैं दे देती हूँ। तो का गिफ्ट दिस तो मोबाइल है? वो तो कपड़ा दे दियो, जेला मन ना ओला दे, चाय पीना। बताओ तो नहीं।